इतनी माटी करपैन गेल कढ़ाई थी, फिर भी माटी पड़ी। करवा दिया होगा बुड्ढी तने नास। हैं? ए, मन्ने के नास करा दिया? कोनी आंटी के, हैं? यो बण के रही है? यो थारा ही नास करवाएड़ा हो रहा है। माँ तो खराब होगी। अरे, अरे, बहू का क्यों मारा तू? बात क्या हुई है? यो थारा ही नास करवाएड़ा हो रहा है। लड़ाई, मारो पर छो थारा। हमने सिखाया सै यो। हमने सिखाया सै यो। आए। यही बसा देगी तेरा। करतूत करवा रहे हैं। जा बग जा तू आड़े तै, और वापस ना आ जाइए। तू समझाण भेज्या था कि लड़ण भेज्या था? अरे, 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 बेटा मारया कोनी करै। दोबारा पड़नी चाहिए और बग जा। पर अरे, पूरा खानदान ना चाहूंगी, देख। ए बेटी, बेटी। नाश कर दिया था ढूंढ का। इस तै छोरे का भी छोड़ लिया देना पड़ता वर्मा। फिर मैं कुण सा कुआं में बड़ूं बेटी, मन्ने के इसे ने दिमाग खराब कर राख्या है। कुणबा घाणी करवा दिया, नहीं जाके थाने में खड़ी हो जाएगी। के बिगड़ेगा इसका? सारा कुणबा भीतर जागा। आड़े भी थाना है कर राख्या अपना तो, आड़े कौन सी सुख तै जीवां हां आपां? हैं बेटी, तेरी और माटी कुटदी गेल सुख तै रहा करदी तू तो। हाँ, तो उसने किमे समझा ना, इसने किमे समझा ना। बेरा कोनी आपका बाबू धोरै जाओगी, बेरा कोनी थाना में जाओगी। ना करे, जड़ै भी जागी निपट लेंगे। ठीक सै, तू के इनकी हम लेके बैठी, तन्ने बेरा तेरा एलर्जी है। चल, माफ कर लूं, चल। ए बेटी। नाश कर दिया ढूंढ का। ना इस दिन में तारे दिखाए तो मेरा भी नाम मोनिका नहीं। मोनिका। हाँ मैं, परै हट, बाबू तै मिलण दे मन्ने। ए मोनिका, अरे बेटी, कोई फोन ना, कोई मैसेज ना, एकदम क्यूकर आई? अरे के बात है? रोण क्यां तै लाग रही है, के बात है? बात के हुई थी बाबू? के देख के मैं ब्याही थी उड़ै तने? बात बता के हुई? बाबू, बात तो या बेटी भी कोनी बतांदी। गेट खोल्या, मेरा न्यू धक्का मार के न्यू ले हटे। बेटी, अरे भाई ने ना बताओगी, बाप ने बताओगी, फिर किसने बताओगी तू? बाबू, बताण जोगी छोड़ तो कोन्या राखी। तमने के देख के ब्याही थी मैं, वो ढूंढ में डिगा दी। तू बात तो बता दे, हम खड़े तेरे के लिए समाधान काढांगे। बात सुण तो मेरी, तेरा जमाई हाथ ठाण लाग रहा, एक मेरी सासू और एक मेरी जिठानी टिकण ए कोन्या देंदी मन्ने। उनकी हिम्मत क्यूकर होगी हाथ ठावै तेरे ऊपर है? बाबू, बात है तो ऊपर जा ली है, बर्दाश्त नहीं होगी, काट दूंगा, काट दूंगा। अरे बेटे, तू चिंता क्यों कर रहा है? यो तेरा बाबू बनवारी खड़ा है, वह आप देख ल्या, कुणबा घाणी कर दूंगा कती। बापू, के बात होगी? अरे छोरी ने दुखी करे है। बापू, पहला बात तो सुन ले, कमी इसकी भी होगी, एक हाथ ताड़ी ना बाजे। अच्छा, तने इतना साल हो गए मेरे गेले रहंदे। एक बात बता मन्ने नहीं पहचान पाया तू। अरे तू इसका भाई सै, अक तू कसाई सै, तने अपनी बाहण में बुराई दिखे है, जिन्हें तू जानता नहीं, हैं? अरे कै दिन होए उन्हें जानते हैं, पहचानते हैं ना, तने उसमें तो भलाई दिखे है, तेरी बाहण में तने बुराई दिखे है। बाबू, इसतै बढ़िया तो मेरी घेटी में गूठा दे देते ना, वो बर्दाश्त हो जाती, लेकिन अगला जब नू कहता ना मेरी पसंद तै ब्याह ना होया, वा चीज बर्दाश्त नहीं हो रही। और उसमें सै के पसंद की बात करने लाग रहे वो, म्हारी छोरी में के कमी सै रे, देखिए कितनी सुथरी रही, अरे, हैं? पढ़ी लिखी रही। दादा की तो पैंट लग रहा है, पैंट बांधा है, किस जात चला रहा हो? बाबू, इसकी बात ना मानिए, इन्हें के बेरा सदा न्यूए रहा है, के और के नहीं, जिगरा मेरे तो रहा है और मन्ने भी रहा है। भाई डट जा, गरम खाए तै मुंह सूखा है, पहले पूरी बात का पता कर ले, बाद में ये दिखाइए धमकी वाली बात है। अरे एक बात बता, हैं? तू साची में मेरी औलाद है, बनवारी की औलाद है तू? अरे इतनी हरी हरी, इतनी कहने वाली बात करने की इतनी हिम्मत क्यूकर होगी मेरे आगे खड़ा होकर, हैं? तेरी हाड्डां में पानी हो गया के? तेरे खून की जगह खून कोना, पानी हो लिया है बेटे। और बेशक चला जा इस घर में, तेरे खातर कोई जगह नहीं है। अरे म्हारे एक के, अरे तेरे एक के तो बाहण सै, के कई कई बाहण सै? अरे बापू, मैं तो न्यू कहूं था, राड़ से अपनी बैठ बढ़िया है। और यह राड़ और बाड़, मेरी बेटी जब ती उड़ै राजी है ना, जब ती मैं मानूंगा उन्हें, और मेरी बेटी राजी नहीं है, मैं जानू ना सारे काट दूंगा, काट दूंगा सारा ने कर दी। चिंता मत करे बेटी, मैं बैठा हूँ, बनवारी तेरा बाप बैठा तेरे सर पे, तेरा भाई रहा, ए घी दिया। कोई बात ना बापू, समझा लिए। चला जा मेरी आंख्यां आगे तै। यो तो नू बोल रहा है, जो उन्ने का झूठा खा रहा हो, उन्ने के दम मरंदा हो। बाबू, बेरा ना के मैं तो नू आई थी कि मेरे अपनी सुनेंगे, पर देख ने मेरा भाई मेरे खिलाफ होने लग रहा। कोई बात ना, पड़ा रहने दे, कदे ते रांडी आ, तू बैठ अड़े। बैठ जा, जा रे। कोई बात ना बेटा, जा तेरी बेबे खातर पानी पात ले जा। घबराया नहीं करते बेटी, मैं आप देख लूंगा। मने ना बेरा बाबू, मने जवाब चाहिए सुनते। सारे काम हो जाएंगे, इब चुप हो जा, इब तू मेरे धोरै आ गई ना, इब आगे मैं जानू और मेरा जाने काम, समझ गई? यार है, खड़ा रह गया, गिलास में पड़ गया के? अरे भागवान, घर में के चल रहा, मैं के सुन रहा हूँ? ठीक सुन रहे हो आप, जो सुन के आए हो। गई उसकी बहू घर छोड़ के ना, हंगामा करके ना। और जावेगी जी, प्रमोद ने उसका मार दिया। घाटे का तो तेरा भाई भी कोन्या, ठीक सै, इतना भुंडा उफण रहा था, कही तन्नै समझा दिए, घर बसा बसाया रह जाएगा। ऊपर जाके इसे सींग फंसाए हैं उसकी गेला, राम जाने के रामायण होई ऊपर दोनों जणा की। और तो नीचे आंते ए माँ का मारा धक्का उसने, माँ भी सिर लाग जाए नीचे, फूट जाए माँ का सिर, नू ही नू बची है। बता। ठीक सै, दोनों रांडी रंडवे और इतने धरती काट रहे हैं ये हद तक घणी। बालक बुद्धि है प्रमोद की, जल्दी। हाँ, यो बालक ही रहेगा यो, यो हो कदे बड्डा। बालक बुद्धि सै, आप भी शायद ए जाओ सारे न्यू कह कह के ना, बालक सै, बालक सै, कद बड्डा होगा, ब्याह दिया, थ्या दिया यो। और क्या कहूँ मैं? आई माँ। माँ, मैं क्यों लड़न लाग गए फिर इबे? बैठ जा माँ। आ जा माँ। लड़न वाली कौन सी बात है माँ? न्यू कहे बालक बुद्धि सै उसकी, बालक रह रहा हो इब। और फिर मैं तो न्यू कहूँ बेटी डाके ढोल कड़े क्या में रह गए, उघाड़ तो न दिए, तमाशा करके आ गई। इब गाम में के बेरा ना लगेगा, गाल खड़ी खड़ी तमाशा देखे थी। इब अपने तो ना गीत बनावे, इनका तो ना दिमाग खराब करे इबे। बुला ले उस प्रमोद ने, किमे समझा देंगे इब। माँ, दिन में तोते की ढाल समझाण लाग रहे थे, जब तो देखी होगी तन्नै, किसी की समझाई समझी है उन्नै, काढ दी वा बन्नो करता है, इब तो ये समझाऊंगे उन्नै। मेरे कहण ते के समझेगा वो? जो थारे कहण ते नहीं समझा, ना माँ के, ना बापू के, ना तेरे। तो इब आप और कोशिश करके देख ले, नू तो ना रहेगी मन में, मैं कह दूँ तो मान ले भाई। देख ले एक बार कह के। चल माँ, बुला ले एक बार। अरे प्रमोद, नान घर में बड़ रहा था मेरा। अरे छोरे। देश बना क्या ठोरी है छोरा। प्रमोद। आ जाएगा, तुमने भी कति रट्टा ही ला लिया, प्रमोद, प्रमोद। तो कह दिया बाथरूम में बड़ रहा था वो। ना रामायण करा रही ना यू। ए माँ। सोच के क्या कर लागांगे? दुखी होंदी कर रही हूँ मैं, ना शौक से के। उस बनड़ी का तो है दिमाग इस। मत। रीना, ये डर इस चीज का ही, वो आवेगा देख। उसका बाप और अपने भाइयों ने लेके आवेगी वा। हैं? और छोटा सा भाई हो, देखो, ज्यादा बोला कुछ हो। कोई बात ना, उन्हें देखांगे, क्यों चिंता कर रही? अपनी तो गलती तो कोई नहीं। कित रह गई बे? आ जाई बे। ना तू तो बड़ी प्यार तो रुक्का तो मार दे, कह तो दे, आऊं सूं भाभी, आऊं सूं माँ। एक बार भी सांस पाट्या होगा? लैटरिन में बड़ रहा होगा। हाँ, बड़ रहा होगा लैटरिन में। प्रमोद। कौन सुना वो? यो आ गया, सुनन न के यो। कैसा भाई? भाई, तेरे में कुछ अकल है कि नहीं है? न्यू ठाया करेंगे बहू बात। न्यू कहा करे, जिसा लुगाई का मार दिया, सा बीच का मार दिया। कड़ा तू चौड़ा हो रहा होगा मार के ना। ना ठाऊं के रूम बता दे भाई। भाई। धक्के मारे उसने। पर भाई, घर में थोड़े जंदे बात, इतना ठा के ही देखो, अपने बाप ने लेके आवेगी, अपने भाइयों ने लेके आवेगी। प्यार से भी समझा ली, ना मानना बाप। फिर नहीं तेरा छोटेगा, उसका बाप बोल देगा, मारता उल्ट सुल्ट बोल देगा। तलाक हो जाएगा ना, ठीक से अपना। तेरे माँ तो किमे नहीं माटी की, भाई टूट जाएगी, माँ का किमे नहीं बिगड़ता। बेटा, थारे घर ना खो मेरे खातिर। ए माँ, ठीक से अपने घर ना रह लेगी, उसका बापू आओगा, मैं तो साफ नाट दूंगा, अपनी छोरी ना अपने लवा रख ले, मेरे घर में जाना पड़े। इन्हें समझा दे पर माँ। हाँ। भाई, क्यों तू तू करवावा काम में? दिमाग में के फतूर। आसान थोड़ी ना तलाक लेना। मैं कहूँ, जब वो सीध पाधर माँ कने इसका बाप बात करे ना, तो इन्हें ढूंढ बसा लेना चाहिए। ठीक से? उसका बाप जा पैर भी पकड़ेगा ना, अब मेरी छोरी ना रख ले, जिब भी ना रख। क्यों? तेरा बराबर का खोट से, ठीक से, कदे का ना छाना बन रहा। मारे तो ना उसके। लड़ाई थम आपस में बजाओ। तो तू भी तो, तन्ने भी तो हाथ ठाया है, कोई बाप बर्दाश्त थोड़ी करेगा। सास बहू की लड़ाई है यहाँ, तो बीच में क्यों बड़ा है? लड़ाई अलग बात हो रहा, आज थानी अलग बात हो रहा। नहीं, इसने न्यू गुस्सा आ गया, वो मेरा माँ पाठा दिया कि मेरी बात है, हैं? फिर उसका बाप आओगा और बात तू नहीं सोचा ही बेटा, मामे सारे जेल में बैठ जा तेरे का। हम क्यों ही जेल में बैठ जाएंगे? अरे बेटा, चल रहा है उसका बाप की, वो तेरे पे धमकी दे, तो बिठाना तो आसान है। कुछ भी केस ला सकता। आजकल लुगाइयां की घणी चल रही है, पर मैं थाने में, हाँ। हैं? पट दे ही भीतर करवा देगी बात है। हाथ इसने ठाया, मन मने नू लिखवा देगी पूरे कुणबे ने, जी तो मारने की कोशिश करी है। हाँ, नू ठा लेंगे, मैं देखूंगा के करेगा। के करेगा तू? हाँ। हाँ, तेरा एकले का ना बिगड़े किमे। चाहे कोई मर्जी आओ, ये मैं उसने यहाँ कदम नहीं रखण दूँ, बस। ले, यो थारा ही कोनी, क्या होगा? यो तो इसका आखिरी फैसला है, हैं? हाँ, यो उजाड़ेगा, वो अगली के करेगी, जब अपना खोटा सिक्का हो, इसका तो समझ में आनी चाहिए। मैं तो लाठी भी तो खुद भी जाएगी, मैं कौन सा कुआं पड़ूं, बेटा की कह दूं तो मर गई, बहू। ठीक से, तू चिंता ना कर माँ, देखी जाएगी जो। हाँ, चिंता तो बेटी है ही। चलो माँ, चिंता नहीं लेगा। बैठ का समाधान निकलेगा, आ जाएंगे, बैठ का बात करेंगे प्यार का माँ। ठीक है बेटा, ले। ठीक है माँ, तो आराम कर। तू न्यू बैठा रहिए, फूं फूं करे जी, अड़े बैठा बैठा समझाण का तो सै कोनी उन्हें। सोचण तो दे मैंने, सोच, तू सोच, सोच। ना, काल का इसा दिमाग खराब हो रहा है मेरा तो, ना भूख लागदी ना तिस लागदी। के करूं? तू के करेगी? तेरे करे तै थोड़ा ना किमे होगा, जो मालिक करेगा वो होगा। मालिक के करेगा? इब तो इन छोरे बहुआं ने करणा है, ये नी निचले रहंदे। प्रमोद ठीक ठाक था, या बहू निकम्मी आगी। समय का गेड़ा हो, यो भी टल जाएगा। हाँ। ठीक, समझा देंगे, प्रमोद ने भी समझा दूंगा मैं, मान जाएगा मेरी। मानना तो लेगा अपनी एगा, फिर ये टेम बात तो कोनी मानदा। माँ? हाँ। के सोच सी में बैठे हो तुम? के दुखी से हो रहे? अरे बेटा, तेरी ये सोच हो रही है हमने तो। मेरी क्यां की सोच हो रही माँ? और थारी सोच भी कोनी है, ये वो काल गई। हैं? मैंने माँ तेरे ते कल भी कही थी बात, मेरे आगे उसका जिक्रा ना करे, बस। बात सुन। ले। सुन रखी बापू मैंने। अरे ना दिमाग में बसड़ करे बस। तन्ने ना बेरा इब्बे घर गिरस्ती का, ठीक सै, सुन रखी सै। जीवन है यो, इसमें उतार चढ़ाव न्यूए आया करे। किसके रोले रब देना उनते भाई? यो गुड्डा गुड्डी का खेल कोनी बेटा, ब्याह एक बारी होया करे जिंदगी में, और वो गया तेरा और निभानी पड़ेगी। सुन सुन के मेरा तो कति दिमाग सुन्न हो लिया, कसम से बताऊं मैं, ना ये बात जिक्र छेड़ो। तो के इसा के दिमाग में बैठ गया तेरा, इतनी क्यां तै नफरत होगी तन्ने उसतै? के चाहो थम, न्यू बता दो मन्ने। हाँ, मैं न्यू चाहवां तू उसने जाके लिया और सुथरी ढाल रहने लाग जा। वो कोनी होंदा कत्ते भी। अरे सुन, बहस ना लाग रहे हैं, ठीक? बोले वो कोन्या होता कभी भी, होता क्यां तै कोन्या भाई, तेरी ये चलेगी, हैं? म्हारी कोई वो नहीं घर में। बेटा, तन्ने मेरे मारे आखिर तेरे भले की सोचते होवांगे। इसा है माँ, मेरे आगे ये बार बार जिक्र ना छेड़ो, चाहे आज कुहा लो और चाहे कल कुहा लियो, मैं एक तलाक तोड़ी ना लाऊं, और जै आ भी गई ना, तो म्हारी कोनी रचा। आड़ ना ला रे किसी बात की, ठीक सै? आ जाओ चौधरी साहब। हाँ, पहलवान, खड़े होइए। खड़े हो जा, आ जा। चौधरी साहब, राम राम। हाथापाई ना करे, राम राम, बैठ जाओ। क्यां की राम राम ले लूं थारी? बैठ जा, मन्ने को रोकेगा? मैं तो बैठूंगा। बैठ जाओ, बैठ जाओ। कौन रोकेगा मन्ने? तेरे तै उम्मीद नहीं थी चौधरी मन्ने। ठीक सै, शर्मा शर्मी में होया करे। मन्ने जे मेरी छोरी तेरे घरां ब्याही थी, मेरी छोरी के ऊपर तेरी हाथ ठाण की हिम्मत क्यूकर होगी, है? अपनी छोरी की भी गलती देख ले। मेरी छोरी की कोई गलती नहीं, हर जगह गलती करी है तो मेरी छोरी करेगी गलती। हाँ, के थारे धोरे। सुन, आराम तै। चौधरी साहब, आराम तै। लिकड़ा मतना लत्यां में तै। मैं लत्यां में तै कोन्या लिकड़ता, मेरी बात सुननी पड़ेगी, बात सुन ले शौक। मन्ने तेरे तै पहले कह दी थी, मेरी छोरी ने कोई काम नहीं करया, सुणांगे, सुणांगे तेरी। हाँ। पलकां पर राखी है तेरी छोरी, फिर तू पहले हमारी बात भी तो सुनेगा, तू तो गरम होया आया है, तू मारण लगा क्या छोरी? नहीं, के सुनूं थारी? काम क्या कोनी करन दे काका उसने, वा तो बोल दे कोनी सोड़ा माथे। वा तब एक बात बता, तुमने फिर मेरे धोरे फोन क्यों ना करा? तुमने उसके ऊपर हाथ क्यों उठा दिया? मेरा क्या आपस में होई है भाई ऊपर, हमने के बेरा था न्यू। तो फिर या बात इसतै बूझ, क्यां तै चुप खड़ा, मुंह में दही जाम के पेट में तीजी माँ गेला फालतू बकवास करेगी ना वा। आंगली ना करे। बात सुन, आंगली मत करे, समझ गया है ना? मैं कह दी चौधरी साहब, हट जा। बात सुनो चौधरी, मन्ने दो बारी तो वा ऊपर तक घीस ल्याई, न्यू ली ऊपर ना चढ़्या करा, हमने कोनी बताई माँ की मैं नी, नई नई है, इसका ऐसा ही दिमाग है। उतनी छोरे का स्यामी मेरा मारण लागी, फिर इसने हाथ ठा लिया जी इसमें चाहे मारी। चौधरी साहब, माँ कड़ा जब कोई चलेगी, हाँ। कोई भी हो, किसी की भी बीरबानी हो, तो बालक का सो उठा करे, थोड़ा आप भी समझो और समझा। चौधरी, मैंने सारी बात समझ रखी है, तुम सारे एक ओड़ न हो, मेरी छोरी ने एक ओड़ न कर रहे हो, और तुम सारे झूठ बोलो, मेरी आंख बंद हो। तेरी छोरी हमने भुंडी लागे है, म्हारे घर है, जब तुमने उसके ऊपर हाथ उठाया, मेरी छोरी गलती नहीं कर सकती। इसी कोई बात कोना चौधरी साहब, म्हारे घर की सदस्य है वा। अच्छी तरियां जाणो, मन्ने भुंडा करया चाहो तुम समाज में। नहीं। अरे, तेरा कुछ नहीं था, थारे घर की जगह घेर था। म्हारा थारा न्यारा न्यारा है चौधरी साहब। न्यारा न्यारा। ये बात कर रहे हो? और बात सुनो पहलवान, कदे न्यू सोचता हो, मेरी छोरी ने मैं लेके आऊंगा। ठीक सै, समाज में मरोड़ सै मेरी, मैं कोना लेके आऊं मेरी छोरी ना, सांझ तै पहला तू लेके आओगा, लेके आ जाइए। मैं रखूं भी कोना, और ना मैं लेके जा। ना मत बोले। बैठ जा चौधरी साहब, बैठ जा, बैठ जा, बैठ जा चौधरी साहब, बैठ जा। ये बेच कोने रखी है। कोई बात ना। हाथ जोड़ा, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जा, कोई बात ना। वो तेरे छोरी वाला नरम, बाकी चौधरी साहब तू तो कि मेरी आपा नरमा कोई बात ना, हम लो लेंगे, कोई बात ना। चौधरी, देख, मैंने बात पहले कह दी थी, मेरी छोरी जी करेगा तो काम करेगी, जी करेगा तो नहीं करेगी, उसने तुम नहीं कहो। काम के सै म्हारा है, बता, इसा डंगर का ना, ढोर का ना, आराम से रहना है, बता। मेरे धोरे फोन करया होता, मैं किमे समाधान करूं, अच्छे बेशक मन्ने आना। तेरे धोरे फोन करया था, तेरा फोन बिजी बताई गया मन्ने। ठीक। काम पर तो रोला है कोनी, सुथरा मुंह कोनी बोलती, छोरे गेला कोनी बोलती। आदमी की कदर तो कर ले। हैं? उसतै बड्डे हैं, हैं? फोन ना मिला। एक बात बता, मेरी छोरी तमने घर तै ताण की के जरूरत थी? बात है। काका, तो बात है, एकदम लिकड़गी, इस बोड़िया ने भी रोकी। गेले भाजे, ठ्याइए कोनी आंदे, बस मैं चढ़ गई, ले बात। म्हारी इज्जत नहीं दिवा गई करता, हमने नहीं दिखा दी, हम जाण दे दे उसने। अरे मन्ने मेरे काना सुनी, वा बात के गलत सै, न्यू कहण लग रहा, मैं उसने कोना ल्याऊं, और जब आगी है घर में, तो बात तो का है करे? बाबू, ये छो हो सही हो। ऊपर ने क्यों ना छो से संदीप। बात सुन ले चौधरी। हाँ। एक बात कहूंगा, अरे बैठ जा तू, बैठ के, हाँ। नहीं, मैं नहीं बैठूंगा। ये मैं सीधा जाऊं, सिर्फ या बात से जाण आया था। आखिरी और पहली चेतावनी है या। आज सांझ तै पहला ना पहलवान, छोरी ने ले आइए, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तन्ने बोलण की जरूरत नहीं है रे, चल सीधा सीधा आगा आगा हो ले। अरे अपनी छोरी ने समझा लिए। चौधरी साहब डटे। माँ का मत बोले घणा, मत बोले घणा, ठीक माँ का घणी बोलेगी नहीं। चौधरी साहब, बात ने बढ़ाया नहीं करें। मैं कुछ नहीं बताता। लड़ाई ने अर सीत ने कितना ए बढ़ा ले, ठीक सै। अपने छोरे ने समझा ले, बोलेगा नहीं। वा छोरी भी म्हारी है, वो बैठ जाओ। बस बैठ रहा हूँ मैं, बैठ रहा हूँ। चाह बना लिया दे। चाह बना लिया दे। चौधरी। हाँ, बस मैंने बता दिया, सांझ तै पहले आ जाइए, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, बनवारी कह दिया करें हम। कोई बात ना चौधरी साहब, गुस्सा ना करया रे। यही से, इसे माँ बाप का सपोर्ट दे देगा, बिगाड़ा। बेटे, जब जो बेटी का जो सपोर्ट लेगा, उसकी बेटी बिगड़ेगी। तू भी तो इस्से घर की बहू होगी बेटे, तेरे पे अत्याचार नहीं कराए तो हम इसे होते थे। हाँ रे ना, तन्ने लाग आए इतने माड़े आने। कोई बात ना, समय का गेड़ा है, उसकी भी बुद्धि पलटेगी के बाद। माड़ा जाम जाए, माड़ा आ जाए या माड़ी आ रही है, हाँ। भुगतनी पड़ेगी पूरी जिंदगी। तू ये लिम्मी बरत ले लिया ना जाके। नहीं बेटा। मेरे पे कोनी चीज ने तोड़या नहीं करे बेटे, जोड़या करे। जाना पड़ेगा, नहीं तो जोड़या करे, जोड़निया बात हो है, तोड़निया ते। अपने आप आओगी तो ठीक सै, और ना मैं कोई बात तेरा के घट जाएगा? मैं कोना जाऊंगा। तन्ने के लगाया जे क्यों अपने आप? वा तो कोनी। ले, मैं कौन जा? कोई बात ना बेटी, तू चली जाइए, री ना खंदा दूंगा। ठीक सै, तुम दोनों ले आइयो। ना करे भाई, घर का सत्य ना। कोई बात ना, दोनों आई रह जाएगी, चौधरी की भी रह जाएगी, हरी की भी रह जाएगी। ये भी कसूती मरोड़िए हैं, ये कोई बात ना बेटी। हाँ। मन्ने मेरी बेटी तेरे पे पूरा भरोसा है, ठीक, तू चली जाइए। और रीना, तू सियाणी है। और के हो? हैं? तन्ने सारी बातां का बेरा है, अपने में खोट है, कुछ में है। किमे कहेंगे ना तो तू सुन के भी आ जाएगी। सुलझी हुई सै। हाँ। ठीक। हाँ। हाँ। और यो तो ओड़ै जाके और किमे और का बेड़ा कर आवेगा। हाँ, हाँ, ताम बिक जियो। ठीक सै बेटी। बता, न्यू सोचां थे, सुख के दिन आवेंगे। इसी इसी कांस भी होण कोई बात ना। जो समय आ जाए, वो गुजारना तो पड़े ही आदमी। बड्डी थी, कदे चिड़ी का कुड़का कोनी होया, आपे आप काम बण्या करदे। हाँ, उस दिन काम कोने जाए तो जूत बात जैसे। हैं? ठीक। बात तो तेरी भी स्याणी है। हाँ, नी? काम कोने। हाँ, तड़के पहली खेतां में चल जान, डांगर राख्या करदे। वो ना, खाणा और रह के गया। बस खाणा और गिरकाणा, के करां भी। हाँ, मोनिका। हाँ, बेटी, हाँ। आजा, बैठ जा। के रहा? चिंता करण की जरूरत कोनी छोरी, बाबू ने बढ़िया ढाल खींचे सै, सांस कोनी पाड़े थे, खुद गलती मानना थे। भाई ठीक कह रहा है बेटी, जानते ही साथ भड़काया है, सबसे पहले तो उसका थोबड़े पर रैपटा दिया था, घूम गया था, चक्कर आए थे, और पाछे बात करी है मैंने उससे, पहले हाथ ते और पाछे बात ते। मैं बोला, माँ बात सुन, मेरी छोरी तेरे ब्याह राखी है, बेच कोन्या राखी है, सब किमे दे राख्या है, तेरे घर में धका राख्या है, सब किमे, कुर्सियां ते लेकर मोटरसाइकिल ते, अलमारियां ते लेकर डबल बेडां ती, थारा घर घेर पड़्या था, ठाडा हमने ठोक राख्या है। मेरी छोरी ने तू धमकावे, दबड़कावे, और हटाओ तेरी हिम्मत क्यूकर होगी, खाए जाएगा, जाड़ा तले दे जाएगा, अच्छी तरियां समझा दिया बेटी, चल ठीक करे बाबू, लातां के भूत बातां तो ना माने। हाँ, अर सांझ ती आ लेंगे वो, ठीक सै, ऐसी के खाया सूं, न्यू ला ले, कति आघण आघण का बीचा रह गया था ना, तो उनका सब किमे लिकड़्या है। बुड्ढा तो कम मत हवा बोलू। नो का पता कति। अब वो तो ही मार बुड्ढी है। हाँ, अर तो सांझ ती आ लेंगे, अपना कपड़ा लत्ता जो भी है अपना पैक कर लिए, ले बेड भी हांड है। अरे तेरे ती कह कही थी, हैं? इन पर रह के छत्ते लाग रहे, इन्हें साफ नहीं करया करे तू। बाबू, या काल तोड़ूं था। खा जा, सो जा, जंगल होते हैं, तने तीसरा कोई बात ना बाबू, मैं कर दूंगी। हाँ, ठीक सै बेबे। अरे भाई, किमे काम कर लिया कर तू। चाय बना दूं? डट जाए, बैठ खाएंगी मने तो। ना रहण दे बेटी। ये बाबू तेरे साथ। कोई बात, ऐसे मत बेटी, जा चाय बना ले। जा, देख आ रहा हूँ मैं। आजा, तू भी बैठ जा बेटी, आजा। आजा। हाँ, बेटा, मैं न्यू कहूँ, कोई काम धंधा कर लिया कर तू भी, ठीक सै। काम धंधा देखांगे बाबू, और रोहतक जाया करूंगा। के करण जाया करेगा रोहतक? किसके धोरै, कोई बात करी है किसे ते? हाँ, वो कंपनी में ला रहा ना अपना। के काम करेगा उड़े? हाँ, वो कंप्यूटर का है। कंप्यूटर पर आंगली कितनी चाले है तेरी, बताइए। तेरी आंगली सिर्फ नासा में नासा चाले है, क्या कंप्यूटर? कहता मामा, फार्म ठा ठा के न्यू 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 धरने हैं। चलो ठीक सै, वो काम कर लिए। न्यू है, थोड़ा आओगा जाओगा, टाइम पास होगा तेरा। अच्छी बात सै, घरां पड़े पड़े का दिमाग खराब हो है, मैं इसने काट दूंगा, उसने काट दूंगा, ये काम करेगा, ये बात करेगा, घरां पड़े कोनी करता बाबू, एक आधी बच्चा हुआ कहीं जा। हाँ, जा तो ठीक है, थोड़ा घूमे जा बारणे ने, मन्ने थोड़ी बार सो लेण दे, जा। ए ताई, के बताऊं, कति धाप के निकम्मे मिल रहे सैं मन्ने। अच्छा ही। वा मेरी सासू सै ना, वा नाश करवा रही है। असल में भगवान उसने ठांदा भी तो कोन्या। क्यों, आ तो बुराई कर। घर बार हो जा सारा। और राम राम दादी। राम राम। ईब के करण आ गए थम अड़े? नू ना बोल्या करते। सही बोलण लाग रही, जब काढी जब नहीं दिखी थमने। बड्डी हूँ तेरे तै, भीतर चाल के बात कर ले। और इसे भीतर ने बात। नू मेहमान आ जा जब नू नहीं बोल्या करते। ए ताई, तन्ने ना बेरा। चल। हाँ। आजा, आजा, चलो। चलो जी, चलो। बाबू। हाँ भाई। वहाँ रहे सैं। कौन है? मोनिका का ससुर है। हाँ, तो फिर बुला, कड़े है? बुला के ले, बुला के ले जा। हाँ, का मुंह बढ़ जा साड़े। बाबू। ए, सुन, सुन बेटी, सुन। बैठ। कह दे ना चले जाएंगे, मैं कोन्या जाऊं उनके लिए। राम राम मौसा। ताई, तन्ने ना बेरा, धाप के निकम्मे सैं। निकम्मे हो जाया करे, निकम्मे पैदा भी हो जाया करे, रह भी जाया करे, बेटी, फिर भी सोच आले पड़्या करे। और तो है नहीं करे, सोच आया करे। समझा ताई के मैं, देखियो, हम तो आए। रुक जाओ जी, एक बात बताओ पहले तो आप। बैठ जा ताई। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, हाँ। बैठ जाओ। आजा बेटी, बैठ जा, बैठ जा। बाबू, बैठ जा। मन्ने न्यू बताओ। हाँ, सुनाओ। प्रमोद कित है? प्रमोद तो कोन्या आया, हम आगे जी लेण ताई। मन्ने थारे ब्याह राखी है, प्रमोद के ब्याह राखी है, पहले तो मन्ने इस बात का जवाब दो। तो कोई बात कोनी, बालक बुद्धि सै, समझ जाएगा। साजात कोनी आया। बेरा है, मैं जाणू सूं। खोटला आदमी डरया करे। बाबू, देख ले, वो बूढ़ी भी कोनी आई। कोई बात ना, सुन, इब तो ये आ गए, फिर पाछा प्रमोद आ जाएगा, क्यों डरो? ऐसा है जी। हाँ। आप बड़े हो उम्र में, आपकी इज्जत करूँ हूँ। ये जोड़े हाथ, बैठन खातर मन्ने जगह भी दे दी। मेरे घर के मेरे मामले में बीच में बोलण का आपका कोई भी हक नहीं सै। आज तै मैं आपके सिर माथे रखूँ, इज्जत करूँ हूँ। तड़के दोबारा मेरे घर के मामले में मेरे घर की दहलीज पर पां धरण की कोई जरूरत नहीं सै। हाँ, नहीं सै जरूरत। सुन, दो आदमी लड़ते हो, एक तीसरा आदमी छुटवा दे, तो के भूंडा काम सै? भूंडा कोनी, सही कहूँ है, आपके गांव की है, देख, समझदारी की बात करें काका, समझते हैं। ताई, तन्ने सारी बातां का कोन्या बेरा। कर बना तो कर बेरा के, पर मैं तो यह कहूँ तो एक बात बता। सासू बहुआं की सौ बात होया करे, आदमी मारे के बहू कित जाएगी? तो पीहर तो आ जाया करे, आ रही है तू, हम लेण आ गए रे। वो क्यों नहीं आया लेण फिर? छोरी का मार दे। हाँ। तो उन्हें कितना भी दुख हुआ, अगला जीता मारने हो जाए। अच्छा। ये म्हारी छोरी का मारा, क्या दुख कोनी हो रहा? मन्ने मोनिका की पूरी बात नहीं सुनी सै, ना थारी सुनी सै, उन्होंने की सुनी सै, मैं तो जा। उनकी सुन ली, म्हारी क्या सुनो थे? ये तुम सुना दो। म्हारी तो या है, देखो जी। हाँ। मेरी छोरी है, मैं सुथरी तरियां उसने साफ फरमा कह के आया था। हाँ। अक देखे सांझ तै पहले आ जाइए। हाँ। और छोरी ने ले जाइए। अच्छा। उड़े उसने हाँ भर ली, अरे वो आया नहीं। हाँ। इसका मतलब के है? इसका मतलब तो वो इब भी घमंड में सड़न लाग रहा, चाहे के है वो? हाँ, ना, के सै काका, आपस में लड़ाई हो रही है, ले जाएगा, इब कल म्हारे कहे तो भेज दे। लड़ाई नहीं करनी, माणस मरे। बाबू, साफ सीधी बात है। सुन ली, सुन ली। भाई, एक बात बता, ब्याह में किमे कमी छोड़ी हो तो कहे, सब किमे तो दे रख्या, और छोरी दे दी वो कमी सै? ना। फिर भी पिटे जा सै, क्यों पिटेगी छोरी? बेटी दे दी ना, रोटी दे दी, उन्हें सब किमे दे दिया। अगला तो ना समझे इस बात ने, अगले की माँ खूड़ बजाए रखा सै। ताई, अगला का घमंड कोनी जांदा, तू का मार फालतू कौन सा है कोई। आज देख तेरा जेठ आ रहा कि मैं तो शर्मा ले मोनिका। या के शर्मा ले, तम कोना शर्माए, तमने नू नहीं बेरा, या उसका ब्याह रखी है तो उसने आना चाहिए था, तम मुंह ठा के आ गया, तमने शर्म नहीं आई? जेठ आके पीटा थी, जब जेठ की शर्म कित जा जब कित जा रहा था? अपने घर की इज्जत समझ के आए हैं काका, की इज्जत सै उस घर की। ले जावां, हमने ना बेरा तुम्हारा अड़ा है, बस नू जाता रहोगे तुम। ना, ठीक सै, समझना चाहिए दोनों ओर से, हम तो यही कहा। मौसा जी, हाथ जोड़ के हम विनती करां, म्हारे भेज दो। हाथ तो मैं जोड़ूं सूं थारे आगे, एक काम करो, माफ करो मन्ने, मेरी बेटी ने आड़े एकली ने छोड़ दो, और तुम्हारे तो बेशक ना, ना, इज्जत करिए, धक्के कोनी मारे, ठीक सै। तो मैं, मन्ने कह दिया। बात बताओ। सुनो, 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 ये तो तुम घाल दो, दो चार दिन तुम बरत के देख लो, फिर पाछा फिर आ जाएगी। क्या वो घर जाना मन्ने न्यू बता, काल नै वो आड़ै आवे मन्नै लेण, हाँ। अर मेरे बाबू और मेरे भाई उसके मारे, उसकी के इज्जत रह जाएगी फिर? तो जिद बांध रही है बेबे, तू बांध रही है जिद। ठीक सै, वो आवे तो मैं जा। कोई जिद कोनी बांध रहा, ठीक सै। जिद तो तुम बांध रहे हो, जब गेली बांधा हम तो। कोई बात ना काका, ना भेज। साड़ी कोनी बांध जाग रहा है। मानो तुम। देखो जी, आप स्याणे हो। देखो, मेरा पहले ही सिर में दर्द हो रहा है, मैं घणा बोलूंगा, घणा भोको काढूंगा ना, मेरा ताप चढ़ जाएगा, मन्नै डॉक्टर का भर्ती होणा पड़ेगा। मैं ये दो जोड़े हाथ, मन्नै मत पागल करो, चले जाओ। सुन, सुन, बेटी बाप कै नी रहा करै, सुसरे कै घर जा करै, तू ईब तो घाल दे मेरे कहे तै, तेरे पाछे पाछे देखांगे। ना बाबू, घालणी कोनी है। मैं कहूँ। ताई, ब्याह मेरा हो रहा सै, फैसला मन्नै लेणा, मैं कोन्या जांदी। मन्नै कही है ना। रहण दे। देखिए जी, मैं मानूंगा मेरी बेटी, मेरी बेटी नाटै है, मैं नहीं भेज दूंगी, और ले जाएगा। भाई, चाय पीणी हो, रोटी पाणी खाणी हो, खा जाओ, लेकिन चले जाओ। ना काका, आज ठीक सै, मेरे घर आए हो, आदर मान राख्या है मन्नै, लेकिन आगे तो मैं न्यू कहूँ, मेरे घर ना आण की कती जरूरत। तुम छोरी नै घालोगे तो चा पाणी पीवांगे, बैठांगे, सारे काम करांगे, ताई, तुम घाल दो। चा पाणी सौ बार पी ले, पर मैं रहण दे ताई, तेरा बहुत बहुत धन्यवाद ना। तू म्हारी गैल एक बचन, फिर तू मेरी भी जिम्मेवारी जो कुछ कह देते तू प्रमोद तनै। ताई, इतनी शर्म लिहाज आला होता तो खुद आवे ना लेण। ताई क्यों धक्का करी है? रीना, हम कोनी भेजदे बेबे, के प्रमोद भी आ जियो। ठीक सै काका, फिर चलना। ठीक सै, इब तम जाओ। ठीक सै ताई, तन्नै बहुत मदद करी। ना, ठीक सै बेटा, देख, दोनों ओड़ की ये होया करै, रूस जा तो मनाणा भी पड़ै है, पाट जा तो सीमणा भी पड़ै है। देखो, हम तो यही कहो। ना, तन्नै बहुत सुथरी बात, बहुत सुथरी बात कही ताई। ठीक सै, चलना। ना बेबे, बुरा ना माने, देख। कोई बात ना भाई। उसका कारण कोनी खंदा, वो आ जांदा ना, तेरे गेली जब भी खंदा देंदे हम। ठीक सै भाई, कोई ना, ठीक सै, चल। आ जाने करने, ये गेट पे खोद छोड़ का होगा उसने। कोई बात ना, बैठ जा बेटी। हाँ, बना ले। ये इनने तो मेरा भोभरा पाड़ दिया। बना ले बेटी, चाय बना ले एक कप। माँ, माँ री। हाँ। माँ। हाँ, क्या हो गया? वो मोनिका करड़ी बीमार हो रही है, हॉस्पिटल में एडमिट है। बीमार हो रही है? हाँ। तन्ने कौन कहा था बेटा? उसका भाई मिला था संजय, वो बतावा था। वो काका वाला? हाँ, हाँ। क्या बात होगी भाई? अरे फिर तू बिग जंदा, चाल इब चाल। सारे चालो ने। फिर मैं तो बताण आया हूँ। हैं? फिर चाल बेटा, चाल। चल फिर। हैं? चलो फिर। चल फिर। हाँ। चलो। और के? चल, मैं कुआड़ कुड़ बेड़ा मार को उठा ले। उठा ले। चलो, भगवान ने खैर सुख राख्या। चौधरी साहब, मन्ने तो चौगरदे का पीला पीला दिखण लग गया था। अरे बता, के काम आया करे यो पैसा? अरे जब म्हारे बालक ठीक ना होंगे, इब देख ले, जै रीना खून ना दे है, अर तो मेरी बेटी तो आज म्हारे बीच में भी ना होए। चौधरी साहब, हाथ ना जोड़ो, आंगे ही 16 दिन आए हमारी, ठीक, भगवान की मर्जी बिना तो पत्ता भी ना हलता। वा बात तो ठीक सै जी, लेकिन मेरा वो दिन याद सै। खैर बटेऊ, इतना सूधा बटेऊ, इसका मुंह बोल कोना। अरे जो सर के ऊपर ताज की तरियां रखण का रिश्ता होया करे, मन्ने उसकी भी बेकदरी कर दी। मन्ने बटेऊ के ऊपर हाथ ठा दिया, यो भगवान मन्ने माफ कोना करे। अगले ना चौधरी साहब, गलती आदमी है तो होया करे। ठीक। ठीक है बापू, खुल गई आंखां। अरे मैं कहूँ था ना, यो बहुत अच्छा परिवार है ना, तो जमी सिर पे चढ़ा था। गलती में ना नहीं कुछ कहा करते, पहले देखा करे, इतने लाड प्यार भी सही ना है, इब जागती ना रह दिया। अरे बेटा, मैं तेरी बात इब समझ गया। पहले मैं बोरा में था, घमंड में था, पैसे के, जायदाद के, मैं न्यू सोचा करता, अक तेरे धोरे है, किसे और धोरे ते सही कोना, पर मन्ने तो आज बेरा पट्या, जब या मेरी बेटी थारे खून ने बचाई है, मेरे धोरे तो वो पैसा धरया का धरया रह गया था। हैं? घमंड में मेरी आंख मिच गई थी। चौधरी साहब, मन्ने हाथ मतना जोड़ो, मन्ने पहले भी कही, फिर कहूँ, देख, या मेरी बेटी, या भी मेरी बेटी, हम दोनों एक समान है ये, ठीक? बस थोड़ा हाथ में उठा के इसके, थोड़ा आप वाली बात थी, भाई, पीसे की ला लो, चाहे क्यूकर नादानगी ला लो, ठीक? इस बेटी में इसमें हम कोई अंतर नहीं मानते अपनी, हम दोनों ने एक समान समझा। सही कहो मौसा। कति सही कहो, और न्यू कहा करे है भाई, जूता हो ना जूता, चाहे जूते के हीरे लाग रहे हो, और जूते की औकात पां में रहण की होया करे। और जब ताज के चाहे कांटे जड़ राखे, उसकी हैसियत सिर के ऊपर रहण की होया करे। मैं तमने गलत लाया करता, पर लेकिन मेरी खातर तम सिर के ऊपर रखण के। जब भी गलत नहीं थे, आज भी गलत नहीं हो। जो गलती होगी, देखो, उसका मन्ने तो पछतावा है। तो ना, हाथ जोड़ के गलती मानना वो साहब है। अरे या बेटी, समय या बेटी उस दिन देखो, समय की पुकार थी वा। देखो चौधरी साहब, इस बेटी ने भी मैं कितना समझाया, मैं इस बेटी ने कितनी भली बुरी कह गया, घर नै आई, घर नै आए पाछा मैंने इसकी के कुछ नहीं कही, के कुछ भली बुरी कोन्या सुनाई, लेकिन इसने आज मेरी बेटी की जान, अरे अपना खून इसने दे के, अरे डॉक्टर के धोरे मैं चक्कर काटे, ब्लड बैंक में जाके मैंने हाथ जोड़े, मैंने बोला, अरे जितने चाहिए तमने उतने रुपये ले लो, पर मेरी बेटी खातर 1 यूनिट ओ नेगेटिव खून की दे दो रे, कित्ते कोन्या पाई मेरी बेटी। ना मिल जाना चौधरी साहब, इसी बेटी ते करमां आला ने मिल गया। चलो जी, बढ़िया, अच्छी बात, आपने माफ कर दिया। मैं तो जी बहुत भागवान सूं, आप जिसी रिश्तेदारी मिली। और चौधरी मन्ने माफ कर दिया। माफ है जी, हैं? माफ ना, न्यू हाथ जोड़ के शर्मिंदा। शर्मिंदा मत करो। अच्छा जी। माँ, बाबू, मन्ने भी माफ कर दो, मन्ने थारी भाई, माफ ने के गलती हो रही है, अपने वास्ते तो है, बेटी। अरे बावड़ी। फिर भी गलती तो हो ही गई। अरे इब ना लड़ियो तुम दोनों जने। हाँ। ठीक सै। ये मन मिला हंसी खुशी प्यार प्रेम तै रहियो। घर परिवार गृहस्थी चलाओ आराम से। देख, कुछ लड़ाई में भाई। ना, ठीक हो। कड़े काल का बादशाह। लड़ो कोई बात ना, छोटी बाहण सै तू तो मेरी। बापू वाली ने भी समझा दे, काहे नु कहा ना काटूं काटूं, ये छोड़ दे, कोई फायदा ना इनमें। कोई बात ना, संदीप, अपने घर जाकर सुलझाइयो, ठीक है? कोई बात ना, कोई बात ना। ना, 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 इसने कुछ मत करो, मेरा बेटा। तो तू भी म्हारी ऐसी बाहण है, वो भी म्हारी ऐसी बाहण है। यो मेरा लाडला बेटा है, देख, या लाडली है, तू।